सक्वया मानव नारायण धलं दंपिन्सं सिलाचह्रे खुन्हु ज्योतिर्लिङ्गेश्वर महाद्यः नापसं मि च्याकाः चच्छि जाग्राम च्वना हंगु दु। सक्वय् लच्छि न्यंक धलं दंपिन्सं सिलाचह्रे खुन्हु ज्योतिर्लिङ्गेश्वर महाद्यः नापसं मि च्याकाः जाग्राम च्वनाः थःपिनिगु धलं क्वचाय्कीगु परम्परा दु। सिलाचह्रे खुन्हु सक्वया पुलांगु दिपसः सावागणपिं व कजि जूम्ह नाप गुर्जु व राजोपाध्याय बाज्या वनाः होम याइगु चलन दु। ओम मध्ये श्री उग्रतारा बज्रङ्गी देवतां नमः, सिद्धिविनायिनी देवतां नमः, श्री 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 उमामहेश्वर देवतां नमः। अद्य सम्पुष्पे पुष्पे पुष्पे महापुष्पे सुपुष्पे पुष्पपर्वे पुष्पसमुद्रके वज्रगोमयं वज्रभूमौ श्री श्री सर्वतथागत। थुगु होम यात कि जक ज्योतिर्लिङ्गेश्वर महाद्यः नापसं मि च्याकीगु चलन दु। होम याइबलय् सर्पाहुति होम, पंक्षी होम व न्या होम याइगु खः। सर्पाहुति होम, पंक्षीहुति होम व न्याहुति धकाः सर्प छज्वः, चखुंचा छज्वः व न्या छज्वःयात पुजा यानाः छम्ह सर्प, छम्ह न्या व चखुंचा छम्ह होमय् तइसा न्या छम्ह व सर्प छम्ह खुसिइ त्वःता छ्वइसा चखुंचा छम्ह ब्वय्का छ्वइगु खः। पुजा लिपा समय् बजि नं इनेगु चलन दु। अथे पुजा सिधये धुंकाः कजि सावागणपिं ज्योतिर्लिङ्गेश्वर महाद्यःयाथाय् च्वनाः चच्छि भजन कीर्तन याइसा नादी खुसि अर्थात् साली नदी लच्छि तक धलं दंपिं थन वःपिं सकसिनं हलिमलि हयाः सकसितं इनाबीगु चलन दु। चच्छि जाग्राम च्वनाः सुथ न्हापां सकल वज्रयोगिनी द्यःयाथाय् वनाः अनया द्यः दर्शन यानाः थःथःगु छेँय् लिहां वने धुंकाः तिनि लच्छि तकया च्वंगु धलं पूवनी धइगु विश्वास दु।